लइका स्कूल के प्रोजेक्ट बर अमेरिका के झंडा ला नवा डिजाइन बनाए के फैसला करिस। ओ बखत अमेरिका म सिरिफ 48 ठन तारा रहिस। ओ सही अंदाजा लगाइस कि अलास्का अउ हवाई जल्दीच जुड़ही। एखर सेती ओ 50 ठन तारा चुनिस अउ ओला एक झंडा म सी दिस। फेर ओकर मास्टर ए बात ले खुश नइ होइस अउ ओला सिरिफ पासिंग ग्रेड दिस। मास्टर कहिस, "अगर तोर डिजाइन ला वॉशिंगटन म मंजूरी मिलही, त वो ग्रेड बढ़ाही।" एखर बाद वो लइका कई बेर व्हाइट हाउस ला चिट्ठी लिखिस अउ फोन करिस। 2 साल बाद राष्ट्रपति आइजनहावर खुद फोन करके बताइस कि ओकर डिजाइन करे झंडा चुने गे हे, त आखिर म मास्टर ओला ए ग्रेड दिस। वो मन अपन बच्चा के पालना के सामने एक कैमरा लगाइस। फिर जब रात के 2 बजे बच्चा जागिस, तो जोर-जोर से चिल्लात कैमरा दिस इशारा करिस। पहिली ओकर माई सोचे कि सपना देखत हवे, फिर स्पीकर ले एक आदमी के आवाज आए। वो घबरा गिस, फिर ओकर ददा घलो आवाज सुनिस। दूनों झन बच्चा के कमरा म भागिस अउ ओते के ठिठक गिस। वो मन देखिन कि बेबी मॉनिटर के लाइट झपकावत रहिस। एकर मतलब रहिस कि कोनो ओला देखत हवे, काबर ये मॉनिटर वाईफाई ले जुड़े रहिस। कोनो हैकर सिस्टम ला हैक कर दिस रहिस अउ वही आदमी ओकर संग बात करत रहिस। ओमन बुलडोजर ला ड्राइववे म ले आइन अउ पूरा सड़क ला तोड़फोड़ कर दिस। घर वाला अउ पुलिस रोक बर गिड़गिड़ाइस, तभो ले मजदूर नइ रुके। ये मजदूर मन नवा ड्राइववे बनाए बर भाड़ा म आए रहिन। कई दिन मेहनत करके काम पूरा करे के बाद घर वाला आखिरी पैसा दे ले मना कर दिस। एखर सेती वो मन वापस आके अपन बनाए सब कुछ ला तोड़ दिन। पुलिस आए के समझाए के कोशिश करिस, फेर घलो मजदूर मन माने नइ, जब तक घर वाला पूरा पैसा नइ दिस। आखिर म घर वाला झुक गिस अउ मजदूर मन ला पूरा मजूली दिस, फेर घलो ओकर ड्राइववे आधा खराब हो गे।